चिलिकारे सरी पक्षी गणना चलित वर्ष एशिया महादेशर एही सर्वबृहत लवणाक्त हद्रे 184 प्रजातिर 11,31,929 रंग बेरंग पक्षी थिबा जणा पड़िछि, जहा गत वर्ष ठारू 57,756 अधिक पक्षी अभयारण्य नलबण रे चलित वर्ष 98 प्रजातिर 3,42,000 पक्षी थिबा सद्य समाप्त गणनारू स्पष्ट होईछि। चिलिकार पक्षी संख्या सामग्रिक भावे वृद्धि पाइथिले मध्य पक्षी अभयारण्य नलबण रे प्राय 10,000 रु ऊर्ध्व पक्षी कम थिबा डीएफओ पी राम स्वामी सूचना दैछन्ति। चिलिका वन्य प्राणी विभाग और चिलिका उन्नयन कर्तृपक्षक मिलित सहयोग बुधवार समग्र चिलिका रे दिनिकिया पक्षी गणना कार्यक्रम अनुष्ठित होइतिला।